मिले के तोर से बहाना, आज मिले हे जाना, अरे मान जा मोर कहना, बात समझ ना जाना, नाचन दे मोला, आज तो नाचन दे मोला, तोरे प्यार मा हो गयो मैं बावरा पिया। नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर संग में हवे गुलाब सिंदूरा भाई, जेखर मन के गाना ला आप मन सुने होहू। अभी हाल ही में मन ह बनाए रहिस गाना और यूट्यूब में डाले रहिस हे, बहुत वायरल हो चुके हे इंखर मन के गाना नाचन दे मोला, जो कि आज के डेट में 15 मिलियन क्रॉस कर चुके हे। तो ये जो गाना है बहुत चलिस हे और आज भी चलत हे, इंस्टाग्राम में बहुत रील बने हे। तो ये गाना के गायक सन हमन गोठ बात करबो और जानबो ये गाना आखिर कैसे लिखे रहिन ये मन ह, लिखे भी रहिस हे मन ह और कंपोज भी करे रहिस हे गाय के अलावा। तो ये गाना के सफर के बारे में जानबो, कैसे ये गाना बनइस हे और का कुछ कहानी है गीत संगीत के सफर, सब चीज ला जानबो। तो बिल्कुल बने रहो संगवारी हो हमारे इंटरव्यू में, हमारे गोठ बात में। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ गायक गुलाब सिंदूरा भाई से। भाई, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में, जय जोहार है। आप मन के भी बहुत बहुत धन्यवाद भैया कि आज मोर इंटरव्यू लेवत हा। फर्स्ट इंटरव्यू है, मैं तो इमोशनल हों थोड़ा सा। जी। और जनता जनार्दन के जो आशीर्वाद मिलिस, पहली बार ये चीज़ सब फेस करत हों ना, तो मैं फर्स्ट एक्सपीरियंस है सर मोर। अपन बारे में बता देते हो, कहत रहे हो कि रहना कहाँ होथे, कहाँ तक पढ़ाई लिखाई है, अपन बारे में थोड़ा बताओ ना शिक्षा। भैया, मैं प्रॉपर रायगढ़ के रहने वाला हरों। रायगढ़ में मोर गांव धसकामुड़ा करके। हाँ, और मोर शिक्षा दीक्षा भी वहीं होए है, बीएससी करे हूँ, ग्रेजुएशन। हाँ। तो रायगढ़ शहर में ही रहना होथे कि गांव है आसपास? नहीं, अभी तो सारंगढ़ में रहना होथे। हाँ। अच्छा। मोर पूरा टीम सारंगढ़ में रहथे, वहीं से हमन अपन ये एल्बम लाइन के काम टोटल वहीं से ऑपरेट करथे। अच्छा, तो सीजी स्टार प्रोडक्शन में जो गाना आ रहिस हे, खुद के हरे कि कोई भाई मन के हरे? हाँ, मोर खुद के हरे। खुद के लिरिक्स कंपोजिशन प्लस मेल सिंगिंग मोर हरे। अच्छा। हाँ। तो गाना गाए के काम आप मन कब से करत हो? कब से गाना गाए के जो है आप सफर के शुरुआत कैसे होइस हे? थोड़ा अपन गायकी के सफर ला बताते हो। गाना ऐसे है, बचपने से मतलब आदत है, मतलब ऐसी इच्छा गाए के। स्कूल में भी पढ़त रहेन तब भी मतलब ऐसी बेंच वेंच ला बजा बजा के गाए वाला ऐसे हैबिट है बचपने से। हाँ, वो इनबिल्ड है। जी। हाँ। तो गाना ये के रिकॉर्डिंग, कौन सा गाना ऐसे रहिस हे जेन ला पहली रिकॉर्डिंग करे रहो, गाना कोई स्टूडियो में जाके गाए रहो, कैसे शुरुआत हो रहिस हे? मोर जो फर्स्ट गाना रहिस भैया, ओकर लिए बजट नहीं रहिस हे, तो वो ना दोस्त मन चंदा करके करे रहेन हमन। वो गाना रहिस हे सुन ले मयारू करके। तो दोस्त मन सब चंदा वंदा करके करे रहेन वो गाना रहिस हे। तो कतेक बजट में बन गए रहिस वो गाना वो समय? वो समय सर 10,000 में ऑडियो बने रहिस हे। हाँ, हाँ। हाँ, वही 10,000 में वीडियो निपटा रहेन, ऐसे रहिस हे। हाँ। कहाँ हो रहिस ओकर रिकॉर्डिंग? ओकर रिकॉर्डिंग हो रहिस हे रोशन वैष्णव भैया के स्टूडियो में, आरवी स्टूडियो जो बिलासपुर में है, वहाँ हो रहिस हे। वो भी बहुत सपोर्टिव, बहुत सपोर्ट करिस, अच्छा खासा म्यूजिक बन रहिस हे। हाँ। वो टाइम का है, इंडस्ट्री ला हमन थोड़ा समझे नहीं रहेन भैया, वो पाए के ना गाना ला नहीं चला पाएन वो टाइम। तो ये गीत संगीत के सफर में कैसे कदम रखे हो, कैसे माहौल रहिस हे घर परिवार के? मोर पिताजी भैया रायगढ़ के ना टॉप मोस्ट तबला वादक में से रहिस हे अपन समय में। बाकी कुछ सीख नहीं पाएन हमन कलाकारी ला ओकर से। हाँ, और जो मोर नानी वानी रहिस ना, ओमन पंडवानी गवाए। अच्छा। हाँ, तो वो चीज़ है। बाकी ऐसे कहीं से हमारा ट्रेनिंग वेनिंग ऐसा कुछ नहीं है, ऐसे ही गाथन। और कोई संगीत ऐसे शिक्षा ग्रहण नहीं करे हो? नहीं। लगथे कि संगीत के शिक्षा ग्रहण करना चाहिए अभी? हाँ, लगथे ना, सीखता हूँ, आज भी सीखता हूँ मैं, हाँ, सीखता हूँ। बाकी ऐसे प्रॉपर गुरु लेके नहीं सीखे हूँ। हाँ। जी। और जैसे हमर दिग्गज कलाकार है, सब ला देख के सीखता हूँ, सबसे कुछ ना कुछ सीखता हूँ, कहे, हाँ, सबके पास अच्छा खासा टैलेंट है छत्तीसगढ़ में। तो ये जो गाना अभी आप मन के चलत हे नाचन दे मोला, जब लिखत रहे हो ये गाना ला, कंपोज करत रहे हो, बनात रहे हो, तो सोचे रहे हो कि गाना इतना हिट हो पाही, उम्मीद रहिस हे यही हिट होही करके सोच के गाना ला बनात रहे हो का, ऐसे रहिस हे मन में? नहीं, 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 एकर पीछे एक स्टोरी है, वो बतात हूँ मैं। जब जैसे गाना ला कंपोज करत रहे हो ना, तो ये मिड नाइट में हो रहिस कंपोज, 12 बजे, 12-1 बजे के आसपास। तो जब ये गाना ला कंपोज करत रहे हो ना, तो मैं हाँ रो डारे रहे हूँ, मोर आंसू आ गे रहिस हे, एकदम इमोशनल हो गए रहे हूँ। गाना मतलब हार्ट टच कर दे रहिस हे। और तभे मतलब उम्मीद रहिस गाना से कि हाँ, ये गाना कुछ करही। कंपोज करे समय ही मतलब आंसू आ गे रहिस हे, डबडबा गे रहिस आँख। अच्छा। हाँ। तो कतेक दिन में लिखा गे गाना? गाना सर हफ्ता भर में लिखाए रहिस हे, मतलब समय लेके लिखे रहेंव अच्छे से, मतलब कंपोजिशन जैसे अच्छा बन गे ना, तो उम्मीद रहिस ना गाना से, तो वो पाए के ना ज़्यादा मेहनत करेंव, बारीकी से मतलब थोड़ा ध्यान देंव लिरिक्स ला। तो पूरा शब्द आपे मन के रहिस कि कोई एक आध लाइन है दूसर के? नहीं, नहीं, पूरा शब्द मोरे रहिस हे, लिरिक्स कंपोजिशन टोटल मोरे रहिस हे, बाहर नहीं रहिस हे। जी। तो ये गाना के बारे में हमन ह अउ बाद में बातचीत करबो, थोड़ा गाना सुन लेतेन कहत रहे। ठीक है ना। मिले के तोर से बहाना, आज मिले हे जाना, अरे मान जा मोर कहना, बात समझ ना जाना, नाचन दे मोला, आज तो नाचन दे मोला, तोरे प्यार मा हो गयो मैं बावरा पिया। बहुत सुघर, बहुत सुघर गुलाब भाई। और ये गाना के वीडियो ला जैसे हमन देखत हन, बहुत बढ़िया वीडियोग्राफी भी हो है और लोकेशन के बात करन तो बहुत सुंदर लगत है और कलाकार मन के जो काम हो है वो भी बहुत बेहतरीन हो है। तो थोड़ा ओकरो बारे में बताओ कि ये कलाकार मन जो काम करे, कहाँ के रहने वाला हरे वो मन ह, और वीडियोग्राफी जो है कहाँ हो रही सब? भैया, ये गाना ना सारंगढ़ में शूट होए टोटल। हाँ, गाना के जो म्यूजिक है वो स्वरांजलि स्टूडियो में बने है और गाना के जो मिक्सिंग मास्टरिंग है वो झारखंड में होए है, म्यूजिकल साजिद करके है साउंड इंजीनियर, वो करे है। और जैसे डायरेक्शन मोर बड़े भैया यूपी निराला, बहुत सपोर्टिव है, तो वो करे है। हाँ, और मोर प्रोड्यूसर है लक्की भारद्वाज, हाँ, तो वो प्रोड्यूस करे है, ऐसे है। तो एमे जो काम करे एक्टर एक्ट्रेस मन ह? हाँ, तो एमा जो ये फीमेल एक्ट्रेस है मेन लीड में, वो हरे अपन जगदलपुर के लावण्या दास। पूरा चर्चित नाम है, बहुत पॉपुलर नाम है ऑलरेडी। हाँ, तो वो रहिस हे। और जो मेल कास्ट है वो हरे पवन महतो, झारखंड के हरे। जी। हाँ। तो जब ये गाना ला जब बनात रहे हो तो का मन में रहिस कि नहीं, ये गाना के लिए यहीच कलाकार मन के सेलेक्ट करना है, मोला चयन करना है, ऐसे सोचत रहे हो? हाँ भैया, जैसे पहले मन में रहिस हे? हाँ, रहिस हे। जब गाना कंपोज करत रहे हो ना, हाँ, तो फीमेल एक्ट्रेस के रहिस हे, मेल एक्ट्रेस के नहीं मालूम रहिस हे, लेकिन फीमेल एक्ट्रेस लावण्या ही रही करके ना गाना कंपोज करे टाइम में मतलब आगे रहिस हे माइंड में, झलक आगे रहिस हे, ऐसे ही। जी, जी। विजुअल आगे रहिस हे। हाँ। तो कै दिन में ये गाना के शूटिंग कंप्लीट होइस हे? शूटिंग भी वही हफ्ता भर शूट में भी लगा रहे हैं हमन। हाँ, अच्छा, डिटेल में कर रहे हैं ना अच्छा से थोड़ा शूट ला, वरना गाना तो का हे भैया एक दिन में भी हो जाते शूट, अगर तड़फड़ निपटाए वाला काम रही तो। बाकी हमन थोड़ा समय लेके करे रहे हैं। बिल्कुल, वो समय ले रहे हो, यही कारण है कि जनता मन ह समय निकाल निकाल के गाना सुनत हे, देखत हे भाई। हाँ, ये चीज़ तो है भैया, मतलब उम्मीद तो रहिस कि गाना चलही, लेकिन अतका चलेगा कि उम्मीद नहीं रहिस हे। लेकिन जब गाना चलिस तो एकदम भावुक वाला, मतलब फर्स्ट एक्सपीरियंस है भैया, गाना जब अपन चलथे, जब पब्लिक, हमर भी रहिस एक्सपेक्टेशन, जैसे अदर सिंगर के ला सब सुनथे, हमरो कोनो दिन हमरो गाना ला पब्लिक सुना, ऐसे करके। अब जब आज के डेट में जब गाना चलथे, तब वही भावुक हो जाथे मन, सब चीज़ देख के। ये इंटरव्यू भी आप मन करा, तो आज भी भावुक हो भैया मैं, फर्स्ट एक्सपीरियंस हरे। बिल्कुल, आप मन के और भी जितना भी गाना है इसने सुपर डुपर हिट हो भाई, हमारे तरफ ले शुभकामना है। तो ये गाना के एक आध लाइन सुनाना चाहो भाई आप मन? हाँ, बिल्कुल। सपना, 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 तोरे सपना देखेंव ना, हो जाना सपना देखेंव ना, तोर सिवा ना कोई अपना देखेंव ना, हो जाना अपना देखेंव ना, तोला उड़ा के ले जाहूँ, जन्नत के सैर कराहूँ, तोर लिए ये दुनिया का चंदा मकुरिया बनाहूँ। नाचन दे मोला, आज तो नाचन दे मोला, तोरे प्यार मा हो गयो मैं बावरा पिया। बहुत बढ़िया, और पूरा छत्तीसगढ़ के जनता मन ला नचवा देव भाई ये गाना बना के। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद भैया। तो अभी तक के कतेकन गाना गा चुके हो? अभी तक भैया ये मोर तीसरा ही गाना है। हाँ, पहला गाना सुन ले मयारू, जो एडीएम प्रोडक्शन में आ रहिस हे, आनंद मानिकपुरी भैया के प्रोडक्शन रहिस हे। हाँ, और दूसरा गाना माइनर है, वो हमर बड़े भैया ओमेश प्रोजेक्ट प्रोडक्शन में आ रहिस हे। हाँ। अब ये तीसरा? ये तीसरा हरे। हाँ। जी। अब ये गाना सुपर डुपर हिट हो गया, एकर बाद से तो आप मन ला अउ कई ऑफर आत होही? हाँ, मतलब है, अभी मतलब जितना भी प्रोडक्शन हाउस यहाँ है, ऑफर तो आए, बहुत सारा ऑफर आए है। करत भी हूँ, कुछ कुछ मैं काम करत हूँ। ऐसे, हाँ। जे भैया एक्सपोजर मिलिस, गाना जैसे चलिस ना, तो एक्सपोजर मिलिस मार्केट में, का हे अब आज के डेट में का हे आत हे वो सब चीज़ काम करे बर। हाँ। चलो। बढ़िया है भाई, अइसने काम आप मन ला मिलत रहे। और गाना तो गाथो, गाना गाए के अलावा अउ का का करथो? हाँ, गाना गाए के अलावा प्राइवेट जॉब भी, खर्चा चलाए बर तो करे पड़थे। हाँ, तो वो है, प्राइवेट जॉब करथंव छोटा मोटा, बाकी यही है गाना वाना। जी, और कतेकन गाना अभी आगे है आप मन के प्रोजेक्ट में? हाँ भैया, मतलब अभी अदर अदर प्रोडक्शन हाउस में बहुत सारा गाना दे दे हूँ। अब देखा कब कब आता गाना है, बाकी आने वाला है, बहुत सारा गाना आने वाला है। जी, जी। हाँ, हमारा म्यूजिक में भी कुछ कुछ है, बहुत सारा है, आने वाला है। तो आने वाले समय में एक आध गाना में ऐसे अभिनय करते हुए नजर आ सकत हो? अभिनय मैं करे हूँ भैया कुछ कुछ गाना में। ओमेश भैया के गाना रहिसे धर डारे कांदा ला, हम अभिनय करे हूँ। अच्छा, करे रहे हो? विलन के अभिनय करे हूँ मैं। हाँ, ऐसे, हाँ। अब तो हीरो बन गए लेकिन। हाँ। गाना हिट हो गए। हाँ, एक और गाना रहिस भैया ऐसे, बीबी नंबर वन करके रहिस हे, ओमेश भैया के ही गाना रहिस, ओमा भी मैं अभिनय करे हूँ। क्या बात। हाँ, शशिकांत संग रहे ओमा। और ये जो धर डारे कांदा वाला गाना रहिस हे, ओमा नितेश कॉमेडियन संग अभिनय करे रहे हूँ। ओमेश भैया के एकदम खास हो लगथे। हाँ, मतलब एकदम छोटे भाई की तरह ट्रीट करथे मोला। बहुत कुछ सीखे मिलथे साथ में रह रह के, मन के साथ में रह रह के सीखा हूँ भैया। हाँ, पहले नया नया जब इंडस्ट्री में आए रहे हूँ ना, तो इतना कुछ नहीं आवत रहिस हे। बाकी भैया मन बहुत सपोर्टिव है, उमेश भैया बहुत सपोर्टिव है, मोर भैया है कमल भैया, वो बहुत सपोर्टिव है, हमेशा मोर संग जाही, डबिंग में जाही। हाँ, मैं जहाँ भी जाहूँ मोर साथ में जाही, तो वो बहुत सपोर्टिव है। बिल्कुल, सपोर्ट मिलथे तो काम करे में आसानी होथे। कहीं भी कुछ मुसीबत आ गे, सपोर्ट मिलत हे तो काम ह आसानी से हो जाथे। और सपोर्ट बहुत जरूरी है भाई आगे बढ़े बर। स्टेज शो अभी जात हो? स्टेज शो तो नहीं करे हूँ अभी तक। हाँ, बाकी आने वाला समय में करहाँ ऐसे है। हाँ। चलो, बढ़िया है भाई। और जनता मन ला का कहना चाहू, आप मन के जो गाना ला इतना मया दुलार दिस, पसंद करिस हे, अभी भी करत हे, का कहना चाहू? जनता मन के तो जो प्यार मिले ओकर लिए मैं हाथ जोड़ के एकदम गदगद हूँ, मतलब, बहुत ज़्यादा भावुक हूँ, मतलब फर्स्ट एक्सपीरियंस। कभी मतलब मैं सोचे नहीं रही इतना ज़्यादा चल रही गाना करके, मैं एक आध मिलियन, मतलब हमारे लिए 10,000 व्यू भी आ जातिस ना भैया, तो बहुत रहिस, ऐसे रहिस हे। लेकिन अब जनता है, आशीर्वाद बरसाइस बहुत ज़्यादा। आप मन के भाई बहनी होथो, घर में कौन कौन रहिथो? दो भाई, केवल दो भाई हन, बहन नहीं। आप मन के शादी हो गए कि नहीं जी? नहीं होय भैया। जी, तो अब का इरादा है, कुंवारा ही रहना है कि शादी? हाँ, शादी तो करना है भैया, घर से भी प्रेशर है, अब करे बर लागही। लव मैरिज होही कि अरेंज मैरिज? अरेंज मैरिज होही, अरेंज मैरिज होही, माता पिता मन देखही ऐसे वाला। चलो ठीक है, तो शादी के बाद भी गाना बनते रही नहीं जी? हाँ। बनी? बनते रही, गाना तो नहीं छूटा भैया। गाना तो मोर एग्जाम में लिखे बैठे रहूँ तब भी मोर चला ऐसे। ऐसे? हाँ, जो एग्जामिनर रहे वो डांटा है कि कौन गाना गा रहे एग्जाम सेंटर में, ऐसे हुआ है मोर साथ। हाँ, तो वो मोर हैबिट में है। तो अभी एग्जामिनर ला पता है कि नहीं गाना गाहत हन, सुपर हिट हो गए? नहीं, तो वो टाइम नहीं हो रहिस ना भैया, वो टाइम तो जानत भी नहीं रहिस सिंगर का कैसे। हाँ, वो टाइम का स्कूल में पढ़त रहन, तो पेपर के टाइम भी मैं गा डाला हूँ ऐसे। हाँ। चलो ठीक है, और आखिरी में और कुछ कहना चाहू आप मन हमर चैनल के देखइया संगवारी मन ला, और आप मन के गीत संगीत ला जो मन पसंद करथे ओमन ला कुछ कहना चाहू, संदेश देना चाहू? हाँ, हमर जो छत्तीसगढ़ी गीत संगीत हे, ओला संगवारी मन सपोर्ट करे सब जनता जनार्दन। काहे छत्तीसगढ़ इंडस्ट्री ला अभी बहुत आगे लेके जाना है, है ना? तो जनता के सपोर्ट चाहिए ओकर लिए। जी। हाँ, तो जनता से यही रिक्वेस्ट है कि छत्तीसगढ़ी गाना सुनाओ, यही है सर। जी। हाँ। तो बहुत बहुत धन्यवाद गुलाब भाई, आप मन के कीमती समय निकाल के समय दे हो, गोठ बात करे हो तेखर लिए, और आप मन के ये जो नाचन दे मोला गाना आप मन के हिट होइस हे, इसने और भी हिट ऊपर हिट गाना लात रहो, शुभकामनाएं हमर तरफ ले। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। पसीना पसीना हो गए जी दोनों जन। ये ऐसे उमेश भैया से सीखे हन एला। उमेश भैया से सीखे हन हमन। हाँ। तो ये सीखे हैं, महू सिखा दी साहब। हाँ। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद भाई। धन्यवाद भैया। पसीना पसीना हो गया महू भाई, एकदम ये दे छुछुआत है। अब ये इंटरव्यू यहीं आखिरी करबो भाई, ज़्यादा में नहा डरबो नहीं तो। ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़।